जय जोहार मोर छत्तीसगढ़ परिवार, अउ मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हौं अपन चैनल सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, आज मोर लिए बहुत खुशी के दिन हे कि मैं आप मन ला बता नहीं सकौं, और बहुत बड़े खुशखबरी भी हे। तो संगवारी हो, वीडियो के शुरू से लेके अंत तक आप मन बने रहिहू, ताकि आप मन जान सको कि मोर खुशी के का राज हे और मैं का सेती खुश हूँ। तो चलो संगवारी हो, वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, सबसे पहली बात तो सभी व्यूअर मन, जेन मन मोर वीडियो देखथे, तेन मन ला तहे दिल से धन्यवाद करथौं, काबर कि मोर 5000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे। तेन मोर लिए बहुत बड़े टास्क रहिसे, लेकिन आप मन के मया दुलार अउ आप मन के सपोर्ट ह आज ये जगह लइसे। 5000 सब्सक्राइबर होना बहुत बड़ी बात हे, मोर लिए 50,000 सब्सक्राइबर के बराबर हे संगवारी हो। और मैं बहुत ज़्यादा खुश हौं। मैं प्रत्येक झन के नाम नहीं ले सकौं, लेकिन हर एक झन जेन मन मोर वीडियो देखथव, लाइक करथव, सपोर्ट करथव, वो मन ला बहुत बहुत धन्यवाद। मोर सब सब्सक्राइबर मन ला, और जे मन नहीं करे हो तेनो मन देखथव, तेनो मन ला बहुत बहुत धन्यवाद, काबर कि कहीं ना कहीं आप मन मोर वीडियो देखत हो तभी मोर व्यूज़ आत हे और मोर सब्सक्राइबर भी बढ़त हे। तो संगवारी हो, ये तो हो गे मोर 5000 सब्सक्राइबर के बात। अब मोर जेन खुशी के चीज़ हे तेन ला मैं आप मन ला बताहूँ कि मैं का सेती इतना ज़्यादा खुश हूँ। तो संगवारी हो, अब कइसे बताऊँ, खुशी इतना ज़्यादा है ना। मैं अपन यूट्यूब के जर्नी बताना चाहूँ कि मैं सबसे पहली टीचर्स लाइफ के नाम से अपन चैनल ला खोले रहे हूँ, और पहला वीडियो मोर बच्चा मन के ऊपर बेस्ड रहिसे कि सप्ताहों के नाम वाला। ओकर बाद में कुछ दिन बाद वहाँ के जे नर नारायण मंदिर में जेन मेला लगथे पखांजूर में, ओकर बनाए रहे हूँ। तो थोड़ा थोड़ा व्यूज़ आना स्टार्ट होए रहिसे। ओ टाइम मोर सब्सक्राइबर रहिसे 40। ओकर बाद वो सब वीडियो बनाए के बाद मोर बड़े जीजू के जब देहांत होइसे फरवरी में, तो हमन सब यूपी चल देन। और यूपी जाए के बाद अचानक देखेंव कि 40 से मोर सब्सक्राइबर 83 हो गे, 83 हो गे। तो मैं अपन हस्बैंड ला दिखाऊँ, देखो मोर सब्सक्राइबर तो 83 हो गे हे करके। और ओकर बाद देखेंव ना, तो मोर जेन 500 पहुँच गे रहिस मेला वाला वीडियो हा। और सीआईएसएफ वाला जेन रुद्र के साथ बनाए रहे हौं, तेनो हा 400-500 पहुँच गे रहिसे। तो मोर बहुत बड़े आश्चर्य के विषय रहिसे, काबर कि मोर व्यू एक दिन में 15 भी नहीं जात रहिसे ओ टाइम। मतलब यही फरवरी के बात ही बतात हौं, 14 फरवरी के आसपास के ही आप मन ला बात बतात हौं। ओकर बाद में वहाँ से मोला थोड़ा सा मोटिव मिलिसे और कुछ मोर पति के साथ अड़प झड़प हो गे रहिस, तो ओला चैलेंज कर दे रहे हौं कि अब महूँ वीडियो बना के दिखाऊँ करके। मैं खुद का अपना चैनल बनाऊंगी, खुद का करूंगी और आपके साथ नहीं आऊंगी और आपसे बड़ा यूट्यूबर बन के दिखाऊंगी। भाई। कैसे बोलती है, बताओ तो। एकदम बनावटी। कोनो दीदी, ए कोनो दीदी, हाँ मैं वीडियो बनात हौं, बनावटी लगथे दीदी मोर एक्टिंग कि नेचुरल रहिथे? अरे रो मत बहिनी, रो मत। नहीं, मैं बैठ के ना, एहू बोलत हे, पता है? अरे, मैं नहीं बोल रहा हूँ यार। ये इसका एकदम बनावटी रहता करके एहू कहाथे, एकदम बना बना के बात। हाँ, का कहाथे, दीदी, बताओ ना, किस टाइप का, ये करती ना, कहाथे। इधर देखो ना। मैं आज के बाद एक भी व्लॉग में नहीं आऊंगी। क्यों? तो फिर वहाँ के मैं वीडियो बनाना स्टार्ट करे हूँ। फिर यूपी में जलेश्वर महादेव के बनाए हूँ और वहाँ पर अपन ट्रेन रूट के खुद से एडिटिंग सीखे हूँ और बनाना शुरू करे हूँ। और संगवारी हो, जब मैं देखे हूँ, जब मैं यहाँ, का बोलथे, यूपी से छत्तीसगढ़ वाला जेन एक वीडियो बनाए हूँ, तेन 6000 पहुँच गे, वो मोर लिए बहुत बड़े बात रहिसे। ओकर बाद आए के बाद धीरे धीरे पूरा जुनून बढ़त गिस, नहीं, जब अब मोला वो बनाना चाहिए। और ओकर बाद स्पेशली thank you बोलहूँ मोर पति देव ला, जेन मोला इतना ज़्यादा मोटिव करिस, काबर कि वो छत्तीसगढ़ ला रिप्रेजेंट करथे, छत्तीसगढ़ आगे बढ़ाना चाहथे, तो वो मोला बहुत उत्साहित करिसे, मोला बोलिसे कि तुम चलो, यहाँ बहुत बड़े मेला लगता है, सीतराम मेला, ओकर वीडियो बनाओ करके, और तुम डेली व्लॉग तो बनाओ ही। मैं बतात हूँ, काबर कि हमन छत्तीसगढ़ी में बात नहीं, हिंदी में बात करथन दोनों, तो वो मोला बोलिसे कि आप मेला और छत्तीसगढ़ के संस्कृति के ऊपर भी बेस्ड वीडियो बनाओ करके। तो मैं बोले हूँ ठीक है करके, और मैं शौके शौक में तो चल देंव संगवारी हो मेला के वीडियो बनाए बर, लेकिन तो मोर हो गे हालत खराब, दिन भर भूखे प्यासे ओकर साथ। अब हमर तो हैबिट नहीं है ना, अब ओमन ट्रैवलर हरे तो जा जा के बनात रहिथे, लेकिन मैं अपन छत्तीसगढ़ के गहना ला पहिन के वहाँ गेंव, वीडियो बनाएंव। तब तक भी मैं नहीं सोचे रहे हूँ कि कुछ खास होने वाला है मोर लाइफ में करके। और आज 40वाँ दिन हरे ओ मेला के वीडियो बनाए हूँ संगवारी हो, यही हरे खुशी के बात कि वो 1,25,000 के व्यू तक पहुँच गए हे। संगवारी हो, ए हरे हमर रियल आदिवासी और छत्तीसगढ़ी संस्कृति, जेमे हमन अपन वेशभूषा में बिना शर्म के घूम सकथन। और ये मन मोर बहिनी, मोर बच्चा सब हरे, हो सकथे मोर बहिनी भी हो सकथे। तो चलो आप मन ला वीर गैंद सिंह के भी मैं भी मूर्ति दिखात हूँ। ये है मेन वीर गैंद सिंह के मूर्ति। तेन कितना खुशी के बात हे, 1,25,000 झन के मोर वीडियो ला देखना और डेली कमेंट आथे, डेली कमेंट आथे। मतलब मोर वीडियो बनाना सार्थक हो गे कि जेन मैं अपन संस्कृति दिखाना चाहत रहे हूँ, जेन मैं अपन छत्तीसगढ़ के मेला दिखाना चाहत रहे हूँ। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन के सपोर्ट बर, जेन मोर वीडियो ला 1 लाख तक पहुँचाए। सेम वैसे ही संगवारी हो, एक अउ चीज़ हे, मोर दूसरा वीडियो हे कि छत्तीसगढ़ में गोद भराई कैसे होथे। मैं संगवारी हो डेली व्लॉग तो बनात हूँ, लेकिन मोर पूरा से पूरा कोशिश हे कि हर एक संस्कृति आप मन ला हमर छत्तीसगढ़ में का होथे, वो वीडियो संगवारी हो 50,000 के पार पहुँच गए हे। मउहा वाला वीडियो भी 50,000 के पार पहुँच गए हे। तो संगवारी हो, यही बात रहिसे। बहुत बहुत धन्यवाद। आज के वीडियो में बस इतना ही। जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़। और वैसे ही मया दुलार बनाए रखू संगवारी हो।